एक ऊंचा सा टीला, और उस पे आए साल होया करती रामलीला। एक बै तो चाला ए पाट गया, राम बण में जाण तै नाट गया। दशरथ न्यू बोल्या, बेटा राम तो बण में जाए सै रे। राम न्यू बोल्या, बाबू, ईब के तेरी बातां में ना आऊं, अर ईब के फालतू में बण में धक्के ना खाऊं। तन्ने वचन दिए थे, तू ए निभा, अपणी बहू ने तू ए मना, चाहे उसके सूट पड़ा, चाहे उसकी टूम गड़ा। ले बाबू, मान ले मैं बण में चल्या भी गया, तो या सीता गेल आवेगी, अरे लक्ष्मण भी गेल पां ठावेगा। तू न्यू बता, कौन तो इनके लत्ते धोवेगा, कौन इनके टीकड़ पाथेगा? मान ले, ले दे के घास फूस की झोपड़ी खड़ी कर भी ली, तो रावण फेर आवेगा अर बहू ने फेर ठा ले जावेगा। अच्छा बाबू, न्यू बता, ना रहे वे दीन ईमान, अर ना रहे वे सीता ने फ्री में ढूंढणी हनुमान।